नमस्कार। हम आपके मित्र शिव बजरंगी सबके प्रणाम करत बानी। हम एगो ऐसन देवी मैया के अद्भुत चमत्कार के बारे में बतावे जा रहल बानी जेकर महिमा अपरंपार बा। कलयुग में भी ऐसन चमत्कार होता कि सोचे के पड़त बा। ये चमत्कार उत्तर प्रदेश बलिया जिला के बाबा भीरगु मुनि के पावन धरती पर वैना पकड़ी गांव में एगो महाकाली माई के स्थान पर भइल बा, जिनका चमत्कार से दुख, कष्ट, रोग, भय कौनो प्रकार के बाधा इनका दरबार में अइला से ठीक हो जाला। ई धर्म नगरी पकड़ी गांव बलिया से 5 किलोमीटर पश्चिम सागरपाली स्टेशन से 1 किलोमीटर उत्तर में स्थित बा। ये गीत एम सीरीज म्यूजिक के बैनर तले शारदा स्टूडियो बनारस से धनंजय जी के माध्यम से गीत के रिकॉर्डिंग आपके बीच में भेजल जा रहल बा। तो आई भैया गीत के माध्यम से बतावे जा रहल बाणे रसड़ा के पावन धरती से आपके दिल में राज करे वाला भजन गायक अनिल राजा जे आपके प्यार आशीर्वाद दुलार पावे खातिर नतमस्तक बाणे। ताई माई के दरबार में चलल जाओ और माई के प्यार दुलार आशीर्वाद लिहल जाओ। काली माई के पावन बाऊची मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। काली माई के पावन बाऊची मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। चलो ए भैया चलो ए बहिनी, चलो ए भैया चलो ए बहिनी, वह न पकड़ी नगरिया ना, वह न पकड़ी नगरिया ना। काली माई के पावन बाऊचे मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। काली माई के पावन बाऊचे मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। काली माई के पावन बाऊचे मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। काली माई के पावन बाऊचे मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। बलिया जिला में सागरपाली में पकड़ी गांव मशहूर बा। बलिया जिला में सागरपाली में पकड़ी गांव मशहूर बा। दूर दूर से आवतऊ हवा नर नारी के भीड़ बा। दूर दूर से आवतऊ हवा नर नारी के भीड़ बा। बलिया जिला में सागरपाली में पकड़ी गांव मशहूर बा। दूर दूर से आवतऊ हवा नर नारी के भीड़ बा। मन सा पूरा होला हवा, मन सा पूरा होला हवा चूमे चरनिया ना, अरे चूमे चरनिया ना। काली माई के पावन बाऊच मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। काली माई के पावन बाऊच मंदिरिया चलो उनकी नगरिया ना। काली माई के पावन बाऊचे
जे भी आवेला ए दरबार में ओकर बेड़ा पार बा भीड़ लगेला हर शनिवार के पावन ई दरबार बा जे भी आवेला ए दरबार में ओकर बेड़ा पार बा खिचड़ी भोग लगेला हवा खिचड़ी भोग लगेला होला हर्षित मनवाना अरे हर्षित मनवाना काली माई के पावन बाऊच मंदिरिया चलौन की नगरिया ना काली माई के पावन बाऊच मंदिरिया चलौन की नगरिया ना चढ़ी चढ़ावा नरियर चुनरी भैया जाके चढ़ैहा हो धूप आँच के हवन कुंड में बहिनी हवन करैहा हो चढ़ी चढ़ावा नरियर चुनरी भैया जाके चढ़ैहा हो धूप आँच के हवन कुंड में बहिनी हवन करैहा हो मनसा पूरा करी है माई मनसा पूरा करी है माई राजा गावे भजनिया ना राजा गावे भजनिया ना काली माई के पावन बाऊच मंदिरिया चल उनकी नगरिया ना काली माई के पावन बाऊच मंदिरिया चल उनकी नगरिया ना चलाए भैया चलाए बहिनी चलाए भैया चलाए बहिनी चलाए भैया चलाए बहिनी वह न पकड़ी नगरिया ना वह न पकड़ी नगरिया ना काली माई के पावन बाऊच मंदिरिया चल उनकी नगरिया ना काली माई के पावन बाऊच मंदिरिया चल उनकी नगरिया ना